চিনছেন? মানে চিনতে পারেন নাই। আমি হচ্ছি বাবা ব্রাহ্মণ, মানে প্রহিত, পরের হিত করি, নিজের জন্য কিছু করি না। তো ব্যাপারটা হচ্ছে যে বিপ্লব মাহিনগরের পুজো করছে বাবা, মনসা পুজো। সকালবেলা ভোরবেলায় স্নান করে পুজো করতে হয়, আবার সন্ধ্যাবেলা। তাই ভোরবেলা যাই, নদীর ঘাটে স্নান ধান করে বিপ্লবের বাড়ি পুজো দিতে যাব। সকালবেলা ভোরবেলা এখন নদীর ঘাটে স্নান করতে যাব। একটু কৃষ্ণ নামটা বাবু সেরে নেই, কারণ কৃষ্ণ নাম করলে আমার বাবা পায়খানা হয় না, আর পায়খানা যদি না হয় তাহলে পেট পরিষ্কার হবে না। এটাই হচ্ছে মানুষের সব থেকে বড় জ্বালা। তবে যাই হোক, একটু নদীর ঘাটের দিকে যাই, পায়খানা টাইখানা সেরে তারপরে স্নান ধান করে আমি চলে যাব বিপ্লবের বাড়ি পুজো করতে। তবে যাক, জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে, জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। এই যে পেটের মধ্যে হুড়ুর হুড় শুরু হয়ে গেল, তাহলে এখানে একটু পায়খানাটা বাবু সেরে নেই, তারপরে স্নান করতে স্নান করতে এখানে কেউ নেই, এখানে একটু সারি। আহ, কি শান্তি, একেবারে পরিষ্কার হয়ে গেল। তো এখন ঘটনা হচ্ছে, বাবা যেতে হবে নদীতে স্নান ধান করে, তবেই আমি যাব পুজো করতে। যাই ওই নদীর ঘাটের দিকে যাই। এই যে এত গন্ধ কিসের? দুর্গন্ধ। এই যে এখানে একটা মরা লেগে আছে, এই জন্য এত গন্ধ। এই তো হবে না, এখনই যেতে হবে আমাকে ওই কালুয়া ডোমার ফুলুয়া ডোমার বাড়িতে। ওই বেটাদেরকে নিয়ে এসে ওই ঘাটটা পরিষ্কার করে স্নান ধান আমায় করতে হবে। তবে যাই, ওটাই রে কালুয়া, আরে ও ফুলুয়া, हम लोग डोम अच्छे डो हम लोग डोम अच्छे दारू पीते और हम लोग शुक्र चलाता है। शुक्र हमारा वही का, अरे श्मशान घाट पर हम लोग श्मशान का काम करता है। मुर्दा आता है, कोई मर जाता है, उसका मट्टी खोद के मट्टी के अंदर गाड़ देता है, वही हमारा काम। श्मशान में रहना का और शुक्र चराने, और साथ में दारू है, दारू वो दारू है। नशा तो ज्यादा हो गई, क्या करें? दारू तो पीने की पड़ी। अरे भैया हम कहाँ कहाँ जाता है, कोई नहीं पड़ता है।
चल जाते हमको मालूम नहीं पड़ता है भाई। नशा और खाना पीना छोड़ के दारू और दारू। हमरा ऊपर बाजारे थाके कलवारो मेरा, हमरा ऊपर बाजारे थाके कलवारो मेरा। शुक्री चढ़ती है भटकाना देती है, शुक्री चढ़ती है भटकाना देती है। कोई हमारा काम कलवा डोमे नाम हमारा फुलवा डोमे नाम। और बाजार थकी कलवा डोमे नाम, कलवा डोमे नाम हमारा फुलवा डोमे नाम। शुक्री चढ़ती है भटकाना देती है, शुक्री चढ़ती है भटकाना देती है। कोई हमारा कलवा डोमे नाम हमारा फुलवा डोमे नाम। गाना बजाना ज्यादा करेगा तो हमारा पेट मुझको पीना है पीने दो, जल्दी आओ भाई जल्दी मुझको आओ। जीना है जीने दो। भाई मैडम हो बदनसीब हो, पीपे के जख्म को सोने दो। मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो। मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो। भैया अरे भाई कहाँ चल गए? कहाँ रे? का कोलसिया? अरे दारू पी के बहुत निशा चढ़ गल सिया रे। अरे निशा तो करके ही पड़ी, हाँ। दारू और दारू। हाँ भैया, शुक्र कहाँ गल सिया? शुक्र शुक्र तो वहीं थे कचू का भिटा में। पिपलो का कोचु का भिट्टा में हाँ कोचु खाए खाती गल सिया। हाँ। अच्छा अच्छा। अब भैया भौजी भौजी कहाँ गल सिया रे? अरे तार भाजी तो कहाँ गेल से? अरे आज ही के गेलो ऊपर बड़ा भौजी ना आलो। ओ टीवी देखती चल गए कहा? हाँ। अरे कहाँ चल गए तू? भाई हमरा ज्यादा नशा हो गया। भैया को खोजी के आले गोटा दुनिया, कहो न मिलो भौजिया। भैया को खोजी के आले गोटा दुनिया, कहो न मिलो भौजिया। अच्छी जे भट्टी में भौज गलो ऊपर पड़ा, अच्छी जे भट्टी में भौज गलो ऊपर पड़ा। भैया को खोजी के आले गोटा दुनिया, कहाँ का खोजल जसो कहाँ? पाकुआ से गोलाबपुर से कुमरपुर से जामुन
नहीं मोदी पुकुर से महेशपुर, महेशपुर से कलानी, कलानी से 21 माइल से 22 माइल से तेतुल बड़ा स्टैंड, वहाँ से आ गए प्याज पुड़ी मोड़। कहूँ ना मिलो हमार भोजिया भैया को खोजी के ये जोटा दुनिया ना मिलो दुनिया। भैया बहुत नीचे पकड़ ले लिया। बढ़िया ना लगता हमको। पीछे पड़ दे ओ बुढ़िया नानी गे खुशी घर में बिछना पाए बुढ़िया नानी गे खुशी घर में बिछना पाए नीचे पकड़ लिया। सो जा भाई या सुती गेलो एक साला ओकर ऊपर हम सुते से डोम साला अरे लचकुच्चा पचट्टा अरे कहाँ गेले रे मर्दवा? ये मर्दवा कहाँ गेले रे? ओ मर्दा बांधी ले गे काली का माई के दारू रुपये के जा सोचो ना हलसिया हाँ रोक ऐसे ना उठिए दारू रुपये के जा सोचो ना हलसिया पिछुआरी तो हर फुला देवी कौन है रे? तो हर मौकी है कहाँ है भाई? कहाँ है तू भाई? कहाँ रे? इधर कौन है रे? अरे दारू पी के जब सदन रहा छिया अरे तू आ गले आता भातर का मालू तू तो ककरा का मर झारू तो भातर का मालू तू ककरा का मरबे अरे सुन भाई तो ओकरा के शादी कर रसिया ना ए तोहरा के शादी कर रसिया हम शादी कर रसिया हम तारा के शादी कर रहे छिया हम तेरे के शादी किया था तारा के हम शादी किया था अरे मार के देख कहते कहते मार चलो बने जा झाड़ू से
तू भातर के मारबू मार के देख। तू भातर के साले के। मारबू भातर के मारबू भातर के मारबू तू कहल छै रे। भातर के मारबू तू ये मर्दवा तो हमरा के मार छे हम चल जेबे बाप घर आप घर जाई सुनो हम भौजी चल जेबे बाप घर ना रहा तार घर सुन एक बतिया सुन तू जाबे कहाँ बाप घर बाप के घर हाँ आ तू चला जा ससुर के घर हां और हम जैसिया हम तहोई के घर हाँ कुल मिला के हमार बाप घर जेबे बाप घर जेबे कखा जैसिया अरे मर्दवा अरे मुनिया ये संडो मनिया कहाँ पहले रे जमाना हम चल जे लगा तो कहाँ पाए मेरे भौजी सुन हाँ कुछ खाए के दे वो खाए के हाँ बहुत जोर से भूख लगल छिया खाए के बाटे तारा के खाए के दे हाँ हाँ काहे वो मर्दा घर में नहीं छो कुछ खाए के सुनै के मर्दा आहवाई छे लटिया चमका के अवश्य वो मर्दा घर में नहीं छो कुछ खाए के आहवाई छे लटिया चमका के सुख चंगारी बेच चीनी कपवा चला लगी सुख चंगारी बेच चीनी कपवा चला लगी खाई ले दोनों भाई बाती के आवाज झेल किया था के मत घर में छो कुछ खाई के हवाई झेल तारा के कहनी हम मत मारो यार काहे मारो तारा तारा के कहनी का हमरा के गहना बना के दे ले रे मर्दवा ओ मटका दो माना ओ मटका दो माना सुहाग जी के दे गहना मटका दो माना सुहाग जी के दे गहना का कहनी हम हमरा का कहले तू गहना बना के दे देले अरे 3 गो शुकर बेच के तब ना गहना किनी के देबे दे करे पारब कराई दे मरदा हो गरीब में नहीं छोलर का पारब कराई दे मरदा हो गरीब में नहीं छोलर का अरे मर्दा हमारा गद में छागला नहीं के तू कमा के केकरा के खिलाइबे तो तोहरा के कहीं नहीं हमरा के बना के एक ना दुनिया बना के दे ले रे मर्दवा मार के झाड़ू में मार के तोरा के सुखा दे छिया तू मरबे तारी हा यार हाँ भौजी हां उतना मत मारो यार बहुत भूख लगल काहे मारत रही इतना हम सब कुछ दे शुक्र बेच के दे दे वो मर्दा हां वो मर्दा आवाई छे लठिया चमकाई के और मरी घर बेटा छे कुछ खाई के कुछ नहीं खे कुछ नहीं के कहा द्वारा के दे कुछ नहीं खे अरे मारा ले तो मारा ले हमार चुरिया काहे तो गले मुनिया ये संडो मनिया
मेरा तुम है ये सनम भौजी तोहरा के हम बहुत प्यार करसिया बुझल छिया तो हमरा के एक बात या सुन ले एगो चुमा देना तोहर चुमा लेके हमर पेट भर जाल छिया हाँ एगो चुमा मुझको उधार दे अरे बदले में दूगो सुपर ले मेरी भौजी अरे भौजी कहाँ गल छिया रे अरे कहाँ गल रे कहाँ रह गिलो कहाँ चल गेलो रे अरे मरवा के रोटिया पूठ मछरिया ओनिया नींद तोगे मरवा के रोटिया पूठ मछरिया ओनिया खाई कहाँ चल गेलो रे अरे डमनी रे कहाँ चल गेलो रे এটা কালুয়া তোমার বাড়ি যাই বাড়ি তো চিনি না মনে হচ্ছে এটাই হবে কালুয়া তোমার বাড়ি বলি কালুয়া আরে ও ফুলুয়া भौजिया गल छिया আরে কালুয়া বেটারা কাঁদছে না হাসছে কিছু বুঝতে ओ পারছি না। भौजिया ছি, ছি। এটা কি বাবা ए मुर्दार के कपड़ा आसे একদম মুতে মুতে গন্ধ ছুটিয়ে দিচ্ছ দুর্গন্ধ এই যা। এত মুতে এই ক্যাথার মধ্যে तो कौन आसे आय भैया देख जा भाई আরে कहाँ बोल रे আচ্ছা তোমরা কাঁদছো না হাসছো আরে বাবা থামো। তুমি কোন আছে আমি ঠাকুর ঠাকুর হ্যাঁ ঠাকুর না ঠাকুর আছে আরে কি দেখছো কি আরে কালী আছে মনসা আছে হ্যাঁ। ओकर कड़िया में बांस दिए से तोर बांस कहाँ से तोर भोकी तो कड़िया बांस আরে আমি তো সেই ঠাকুর না কালুই ঠাকুরের বাস দেওয়া খুঁটটা থাকে তাই তো हाँ আরে বাবা আমি ব্রাহ্মণ ঠাকুর ব্রাহ্মণ अरे बेरा में तो अस्पताल जाए এই যে বেটারা কিছুই বোঝে না আরে আমি ব্রাহ্মণ ব্রাহ্মীনা ओ পুরোহিত ओ पंडित जी तो আহা, দূরে থাকো বাবা দূরে থাকো বাবা হরি বল ठंडे से गोर लगी तेरी गोर আহা, দূরে থাকো ব্যাপারটা কি तो कार पकड़ छिया আহা, আমাকে ছুঁয়ো না বাবা ছুঁয়ো না দূরে থাকো हमार भौजी के दे হ্যাঁ? भाई কি হলো কি हमार भौजी हेराई गिलो তোমার বৌদি হারাই গেল হারিয়ে গেল কোথায় এখানে আসলুম দাদা রাগ করলুম হ্যাঁ। এখানে মারলুম এখানে কত হারাই গেলুম আহা, আরে বাবা বউকে কেউ মারে गलती हो गई কোথায় চলে গেল খাই খাতির মাগে ছিল তো হ্যাঁ ও দিতে পারলো না ওই জন্য মারলো একদম বকিটা পোয়া পোয়া ফুলাই দিল আহা, এত মার মেরেজা করে ফুলিয়ে দিয়েছো আচ্ছা বাবা থামো বাবা ব্যাপারটা হচ্ছে আমি এলাম আমার কাজে এখন তোমাদের কাজ নিয়ে এখন ব্যস্ত তো ব্যাপারটা হচ্ছে আমি খুঁজে দিতে পারি বাবা কিন্তু আমার একটা কাজ করে দিতে হবে তোমাদের ও কাম আসে হ্যাঁ। হ্যাঁ, জলদি বল কাম করবে কারণ ওই নদীর ঘাটে একটা মরা লেগে আছে मुर्दा মুর্দা আরে মর্দা কেন হবে মরা আরে मुर्दा এই বেটারা কি যে ও বলছে আদমি মরে গেল আরে মরা মানুষ হ্যাঁ ওই নদীর ঘাটে লেগে আছে তো ওটাকে ফেলে দিতে হবে। ও ওখানে মরলো তো ভাসলো হ্যাঁ হ্যাঁ তো আমরা কি করবে ওটাকে একটু ঠেলে মানে পরিষ্কার করতে হবে তোমার হ্যাঁ हम लोग যাবে
হ্যাঁ, তো এখন তোমাদের বৌদিকে খুঁজে দিতে হবে, তাই তো? হ্যাঁ खोजी के दे ঠিক আছে, তাহলে আমি আগে ধ্যান করে দেখে নেই তো বাবা কোথায় আছে। देखो पंडित जी, देखो देखो अभी ऐसे कहाँ भैन आसे আরে বাবা ভ্যান না মানে ধ্যান করব, গণনা করব যে তোমাদের মানে ওই যে ओ गणक ठाकुर आसे হ্যাঁ मंत्र मंत्र अरे बुखार हो गया बुखार हो गया कहने का पीछे আরে বাবা আমি ধ্যান করছিলাম যে তোমাদের বৌদি কোথায় আছে। ओ हम लोग सोचे थे तो तुम्हें बुखार आ गिलो ও মানে তোমরা ভাবছো আমার জ্বর চলে এসছে। শোনো, ওই যে পুকুরটা, हाँ ওই পুকুরে ডুবে গেছে। डूब गया ठीक खोजी के दे এখন আমাকেই নামতে হবে। আরে বাবা আমার বয়স হয়েছে, এই পুকুরে ডুব দিয়ে যদি আর না উঠতে পারি, ठीक है हम लोग आसे এখন কাজটা করতেই হবে। যাক বাবা, এই জলে ডুব দিব, আর উঠবো কি না উঠবো একটু দেখে নেই চারোদিকে জগৎটাকে, ডুবতেই তাহলে। হাপ चल गए गंगिया डुबकी लगाए डोबा के पानी में কোন দিকে যে গেছে আরেকটি বার ডুবে দেখি। ओ बेरामी चाचा कहाँ गिलो रे हरा गिलो এখানেই ডুবে আছে, বাপরে ধরা দিচ্ছে না, এবার উঠাতেই হবে। मारा ले तो मारा ले रोको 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 छोड़ो ओकर कड़िया में कहीं हुड़ा मारे से हाँ আচ্ছা এটা ছাড়ো বাবা, এটা ছেড়ে দাও মা, এটা ছেড়ে দাও। ठाकुर कुकुर आसे ठाकुर कुकुर ठाकुर ने पंडित जी पंडित आहा, ए पंडित चाचा पंडित जी पंडित चाचा हो भूल हो गई हो দূরে থাকো মা, দূরে ये থাকো, हमारे साथ দূরে থাকো মা, দূরে থাকো। ये हमारे काका सासू হরিবল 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 হরিবল। ये हमारे मौसा ससुर हाँ इतना दरवा आसे तीन टा लगा पानी आसे गंगा हाँ, पी जमुना के देख, सरस्वती पी के देख पी के देखो वो हमने का दारू है चाचा दारू এটা 3 তলার পানি। हाँ पी के देख এটা কি হয় বাবা, গঙ্গা জল? हाँ এ তো 3 তলার গঙ্গা জল, তো কোনোদিন নাম শুনিনি আমি। হ্যাঁ। এটা দিয়ে দেখো তো। বাহ, গঙ্গা জল অনেক খেয়েছি বাবা, কিন্তু এইরকম 3 তলার গঙ্গা জল খাইনি। আরেকটি বার খেয়ে गंगा जमुना सरस्वती का पानी है बढ़िया है এই গঙ্গা জল তো বাবা কোনোদিন খাইনি। এই গঙ্গা জলের খুব ক্ষমতা আছে দেখছি। হ্যাঁ, তো ঠিক আছে, তাহলে আমার কাজটা ए चाचा ए मौसा ए हमारे चाचा रोज रोज हमारे भातार दारू पी के आवे হ্যাঁ, মানে মদ খাচ্ছে, हुड़ा मारे और शुद्ध मारबे মারছে। हमारे मार के पिछवाड़ी फुला दे উফ, पुआ पुआ तू हमारे विचार करी दे বিচার করে ना দেবো। तो हम ना रोबे हर अच्छा, ठीक संसार पे हम बाप घर चल जाए ना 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 मारी ना मारी আচ্ছা ना বলো जाए, তো ना বাবা, जाए। তুমি এইভাবে মারছো কেন বউটাকে? अरे हम लोग मगल से खाए के আচ্ছা মদ খাচ্ছ, ঠিক আছে। मार के আহা, থামো না, থামো না, ঝগড়া করো না। রুকো। ব্যাপারটা হচ্ছে এখন যদি তোমরা মারামারি করো, হ্যাঁ। বর্তমান দিনকাল খুব খারাপ চলছে, হ্যাঁ, হ্যাঁ। কার বউ কার সঙ্গে চলে যাবে বলা যাবে না বাবা। তবে মারামারি একদম করো না, का करबे একটু আদর টাদর করে দাও। वादो হ্যাঁ,
दौड़ করে দাও ठीक है भाई ठीक फौजी আর একটু ये चाचा कहल से घाटवा में मुर्दार लगे से मर्दा मर्दा नहीं मुर्दार हाँ मुर्दा का बोलो তো ওই ঘাটে আমার মানে মরাটাকে ঠেলে দিতে হবে পরিষ্কার করতে হবে रुपया लगी রুপিয়া हाँ মানে টাকা দিতে হবে 500 500 हाँ और एक तो ये 5 किलो सुअर का मांस हाँ এটা एक भूटी लेबे एक भूटी लेबे এটা কি জিনিস सुअर শুয়োর ছি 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 ওই শুয়োর টুয়োর বাবা আমার কাছে চিও না ना लगी হ্যাঁ এটা तब कब লাগবে? करी ना तो ना खाबे रे सुन আচ্ছা আচ্ছা আর 5 বোতল দারু গায়ে আনবে। হাত দিও না মা গায়ে হাত দিও না 5 बोतल दरिया लेबे দারুও দিতে হবে हाँ আচ্ছা জ্বালা তো দেবো বাবা और एक बारी नमक হ্যাঁ एक बारी नमक नेबे এটা তো বুঝতে পারলাম না अरे नून ও নুন और 50 ग्राम तेल 50 গ্রাম তেল हाँ দেখেছেন বেটারা এক বস্তা নুন নেবে 50 গ্রাম তেল নেবে আর 5 কিলো মাংস দিয়ে 50 গ্রাম তেলে হবে हाँ खिचड़ी बनाबे खाबे ও খিচুড়ি বানাবে হ্যাঁ। ঠিক আছে দেবো हाँ हो गेली হয়ে গেছে তাহলে দেরি নয় চলো বাবা ওই নদীর ঘাটে চলো हाँ हाँ जो চলো হরি হে কিট্টি কিটি চলো। হরি হে কিট্টি ए मजा दरवा कहाँ छे हाँ सही है हम पीबे हट मत पी अरे बहुत कड़ा दारू छिड़े आए भौजी आए एके बोतल पिलाइबे तो निशा छराइबो दुई बोतल पियाइबो तो होश उड़ाइबो पिलाई दे रे प्यारी के निशा रे छोरा पागल बनाइबे एक बोतल पिलाइबे तो निशा छराइबो दुई बोतल पिलाबो तो होश उड़ाइबो निशा छराइबो दुई बोतल पिलाबो तो होश उड़ाइबो अरे हट तेरा कहाँ कर सीरिया वो भौजी भागल से अरे भाई चल काम करेगा भाई घटवा में चल चल घटवा में चल चल खटवा पर चल चल अक मारे ओ चंगड़ी अक मारे सीटी बजाए दिल्ली धड़काए नखरे दिखाए पिछवाड़ी गुड़ाए ओ लड़की आ आ आ आ आ आ अरे शशांक भैया एक काम कर शशांक से का बंद कर ले आल बीस काल बीस अरे मंत्र पढ़ से का बंद कर ले आल बीस काल बीस शशांक पटा पिछवाड़े में दिस भैया अब भैया देख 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 कौन आसे देख और रुक एक काम कर कौन आसे हम पता पड़ जासे हाँ देख भाई भाई तेरे को लगे भाई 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 हमारे का गलती हो गई भाई तू कौन আছে कौन আছে भाई ও আমি আমি কে তুই জানিস কে ভাই হ্যাঁ তুই শোন আমি আমি ভর নেমেছি রে হ্যাঁ হ্যাঁ আমি আমি চলে এসেছি বাংলাদেশ থেকে ঘাসের বস্তাতের ভিতরে বিপ্লবের মা নিয়ে এসেছিল আমাকে কোথায় বিপ্লব কোথায় গেল কোন আছে ভাই তুই কোন আছে ভাই কোন আমি কে জানিস দেদি আমি কে জানিস কে ভাই কহ
कहो माई माई उका माई कौन আছে माई कहो माई कहो कहो তোর গোর লাগে माई कहो একটা বিড়ি দে বিড়ি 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 আমি ধূপের ধোঁয়া সহ্য করতে পারি না বিড়ি ले এটা না রে বিড়ি कहां में আই বিড়ি দে এই ভক্ত শুন हां माई कहो বিপ্লব কোথায় বিপ্লব আমি ওর বাড়িতে এসেছি বিপ্লব आओ भाई आओ जल्दी आओ भोर नामे गेलो আমি মনসা রে মনসা মাই বিপ্লব ভাই জলদি आओ বিপ্লবের কুটুমগুলো কোথায় সব শুয়ে আছে ঘরের ভিতর শুয়ে থাকলে হবে না তারকে ডাক आओ भाई आओ जल्दी आओ তারা আমার কাছে আশীর্বাদ নেবে না চামরের বাতাস নেবে না রে ओ आओ भाई आओ जल्दी आओ विप्लव भाई বিপ্লব मां का भोर आ गया তোর কুটুম মুখলাকে ডাক রে না খাওয়াই শোয়াবি না এখনো আসছে না आओ भाई जल्दी आओ कोई एक आदमी आ जाओ যদি না আসিস আমি বিছনাতে গিয়ে কিন্তু ওই পড়া সাপ হয়ে কামড়াবো কপাল পড়া ना आएगा आओ भाई आते हैं কুটুমগুলোকে ডাক নালে ওদের বিছনাতে যাবো আমি এখন যাবো কোথায় আছে ওরা রে रुको माई आएगा तेरे गोर लगी आएगा माई आएगा বস চামড়টা নিয়ে আয় তো রে বিপ্লব তুই আমাকে ভালোবাসিস ভালোবাসিস 100 টাকা দে देगा माई देगा আমি কেন নিচ্ছি জানিস দুধ খাবো কলা খাবো কিন্তু পচা কলা দিস না আমাকে আর কোনোদিন জয় কই কুটুমগুলো করে চামড়টা নিয়ে না রে দে সুখে থাক করে কামাই করে খা সারা জীবন তুই আমার ভক্ত থাকবি তোকে আশীর্বাদ দিলাম তুই যেই কোনো বিপদ আপদ থেকে উদ্ধার হবি রে কই কুটুমগুলা তোর কই আসছে নলে কিন্তু সাপ হয়ে যায় কামড়াবো ওদের নাকেতে माई আমি কোন দেবতা জানিস कौन আছে माई আমি এখন মশা দেবতা মশা দেবতা জানিস রে ক্ষমা করে মাই ক্ষমা করে এখন সবাই মশারি টাঙে ঘুমাচ্ছে হ্যাঁ মাই হ্যাঁ আমি যেন তাদের রক্ত চুষতে পারছি না খেতে পারছি না কাহে মাই কেমন করে আর বাঁচবো বংশকে বিস্তার করবো কেমন করে মচ্ছরদানি মে না ঘুষে পারি মাই আরে আরেকটা দেবতা হুড়া মারছে রে কোন আছে बताओ माई बता कौन है माई बोंगा सुन इंदु बोंगा के नहीं या बाम नेल ठीक दाम धूपिया मामिया धूपिया बखाई पड़ाम
Hinda marango, okar mina marango, hinda marango, pura mina orare, pura hinda marango, pura, I bonga keneng bonga, uni tu pura pe bond bulu kuro nak. কে আছে মাই কোন আছে চলে গেল হ্যাঁ কে জানিস কে মাই আমি শ্মশান কালী সাখিয়া কালী ওই একটা যেন কলার বান্দাসের উপরে বসে একটা মেয়ে ভেসে আসছে হ্যাঁ মাই তার বক্ষ মাঝে একটা মৃত্যু তার স্বামী রয়েছে তাই ভাসতে ভাসতে যাবে দেবতানগরে হ্যাঁ মাই সেখানে পতিকে জিয়াকে ফের দেশে ফিরবে হ্যাঁ হ্যাঁ আমি চলে গেলাম রে শান্ত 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 चल गल रे अरे मुगुआ ऐसे काय करे रे ए बोलो अरे का हो गल तेरे रे अरे टेढ़ा हो गल का है रे डर लगा तेरा भाई का ऐसे करता रे চলো গো স্বামী আর তোহরাকে ডর দেখাছিয়া আরে কোন আছে ওই তো মনে হয় দেবতা নগর চলো গো আজ কিছু দূর পথ আমরা এগিয়ে এই দেখি ঘাট ঘিরলে চলো স্বামী इधर ওই তো না কি তোমরা কে বাবা हम लोग डोम से डोम ডোম हाँ তোমরা আমার পথ বন্ধ করে রেখেছো কেন एक घाट पार होबे पैसा लागबे বাবা हाँ আমি যে জনম দুঃখিনী নারী আমি কোথায় পয়সা পাবো বাবা हाँ কোথায় করি পাবো আমি हमने जानसिया देख देख कन्या ये शशान आछे ये शशान आज मेला आछे कितना बाबा। आदमी आसे माँ बहन आसे वहाँ के पैसा मांगे के हम लोग देखे सोलो कहन करी 16 কাহন করি तब छड़ दोलसिया বেশ বাবা তাই যদি হয় এই ঘাট যদি পার হতে হয় আমাকে করি দিয়ে যেতে হবে তাই তো বেশ তাই তো মায়েদের কাছে আমি ভিক্ষে করে নিয়ে তোমাদের হস্তে আমি করে দিয়ে যাবো কেমন ठीक है ठीक है ठीक जल्दी आ কোথায় পাবো ষোলো করি গো পাটনি আমি নারী জনম দুঃখী সবাই আশীর্বাদ করে এই ঘাট যেন পার হয়ে যাবে কোথায় পাবো ষোলো করি গো পাটনি আমি নারী জনমদুঃখিনী তোমরা আমার পিতা মাতা
করে আমি পূর্ণ করতে পেরেছি কিনা। এই না বাবা, না বাবা। ঠিক আছে বাবা গো, যদি না পূর্ণ করতে পারি, যেদিন আমার স্বামীকে আমি ফিরে নিয়ে আসবো, সেদিন তোমাদের ঘরে আমি পূর্ণ করে দিয়ে যাবো। কেমন বাবা? ঠিক হে মাই, যাও তাহার মনোবাঞ্ছা বন্যা হই যাও, हम घर को छोड़ दे। বেশ, যাও। বিদায় স্বামী। ওগো স্বামী, তুমি না বলেছিলে সুখ দুঃখে আমার সঙ্গে থাকবে, তুমি কেন একা ফেলে তুমি আমাকে চলে গেলে স্বামী? তুমি আমাকে ভুলে যাও। যে বদ্ধ বাসর ঘরে যে গান তোমাকে শুনিয়েছিলাম, সেই গান তুমি ভুলে যেও না গো স্বামী, সে গান তুমি ভুলে যেও না। ভুলে গেছো আমারে গো স্বামী, ভুলো না আমারে গান। ভুলে গেছো আমারে ও গো স্বামী, ভুলো না আমারে গান। স্বামী ভুলে গেছো আমারে ও গো স্বামী, ভুলো না